प्रणाम नमस्कार कैसन बानी लोगिन। तो आज हम लेके आइल बानी देहाती मुर्गा के रेसिपी। ई देसीला मुर्गा ह जौन गांव में मिलेला उहे मुर्गा है। ई थोड़ा देर से गलेला, लेकिन ई रेसिपी के हम नहीं बनैले, एकरा के हमर माँ बनैले बड़ी। काफ़ी स्वादिष्ट खाना बनावेली हमर माँ, चाहे भेज होके चाहे नॉन भेज। आ एमे कोनो शक नहीं है, रउआ लोग के माँ काफ़ी अच्छा खाना बनावत होखे। तो चली लोगिन ई शानदार से रेसिपी हमर माँ बनैहन और हम रउआ लोग के देखाएम। तो चली लोगिन शुरू कइल जाओ। तो देहाती मुर्गा बनावेला ई हवे 2 किलो देहाती मुर्गी के मीट है। और देखी लोगिन एमे इतना तेल और अंडा बहरल बा। ई मुर्गी के मीट हवे। तो एकरा के हमनी के अच्छा से धो धा के साफ कर लेले बनी सन। अब माँ बनावत तरी तो अब एमे माँ प्याज डलली ह। देखी लो तो 2 किलो मीट बा तो एमे 1 किलो प्याज डलाइल बा। और देखी लोगिन यहाँ पे नमक डलाता और नमक डाल के थोड़ा सा एकरा के मिला लेहल गइल ह प्याज के साथे। अब इहाँ डला गइल ई 1 छोट चम्मच बा हल्दी पाउडर। और हल्दी डाल के हल्दी और नमक दोनों के प्याज और मीट के साथे अच्छा से मने कुल मिला के मीट प्याज और हल्दी नमक के आपस में काफ़ी अच्छा से मिला लेवे के बा। ये देखी लोगिन तो ये अच्छा से आपस में मिक्स हो गइल बा, मिल गइल बा। तो चल लोगिन अब फोरन के तैयारी कर जाओ। तो फोरन के तैयारी कर ला। यहाँ पे कढ़ाई गरम हो चुकल बा। अब एमे डलाई सरसों के तेल, देखी लो। और ये तेल भी गरम हो चुकल बा। तो अब एमे डला गली आधा छोट चम्मच जीरा हुए और ये सुखलका मरचा हो, देखी लो। ई गले में कुछ खड़ा गरम मसाला और 4-5 गो तेजपत्ता, देखी लो। अब इहमें डला जाई प्याज। तो सारा प्याज मीट में सौना गइलक ह। एगो लगभग प्याज बा। तो एकरा के फोरन में डला गल। आ कुछ लहसुन के कली मतलब एगो गांठ के लहसुन छील के आ उ सब एमे डला गइल बा। तो फोरन के अच्छा से भून लिहल जाई 2 मिनट तक ले, देखी लो। तो फोरन जौन बा उ काफ़ी अच्छा से भून गइल बा, माने मीट डालला तैयारी हो गइल बा। तब यहाँ मीट डला जाई। ये देखी लो थोड़ा सा मीट डाल के माँ एकरा के चला देली है, माने फोरन के साथे मिला देली है, देखी लो। तो अभी हमें बचल जौन मीट बा ओकरो के कढ़ाई में डाल दिए, देखी लो। ये तरह अब ये सब के अच्छा से चला के आपस में मिक्स कइल जाई फोरन के साथे, देखी लो। तो ये देहाती मुर्गा है तो यही तरह बनेला। ये काफ़ी स्वादिष्ट होखेला। तो एमे प्याज व्याज भूनला के कोनो जरूरत नहीं है। एकरा के यही तरह डाल के आ छिमक दिए। अब एकरा के ढक्कन लगा के तोप दिए। एकरा के पूरा 10 मिनट तक ले आराम से पके दिए। और ये पूरा 10 मिनट हो चुकल बा। ये देखी लोगिन मीट जौन बा तो यहाँ तक ले पहुँचल बा, देखी लो। पानी तो बहुत सारा छोड़ले बा प्याज और मीट, ये देखी लो। तो एकरा के अच्छा से चला लिए। तो सबके अच्छा से चला ले बनी। अब यहाँ पे ढक्कन लगा के एकरा के 6-7 मिनट और ही भून लिया। और ये पूरा 7 मिनट हो चुकल बा। ये देखी लोगिन मीट जौन बा काफ़ी अच्छा से धीमा आंच पे भुना रहल बा। एकरा के अच्छा से चला लिए। अब यहाँ पे ढक्कन ना लगावली, आँच के थोड़ा तेज कर दिए ताकि एमे के जौन पानी बा वो थोड़ा सूख जाओ, मतलब थोड़ा और भुना जाओ। अब यहाँ डला जाई पीसल लहसुन। तो रो लोगिन आदि और लहसुन दोनों भी डाल सकत हैं लोगिन पीस के। तो ये खाली लहसुन है, 3 गो बड़का लहसुन के गाँठ है, एकरा के हम पीस ले बनी। अब ई डाला जाई और डाल के एकरा के अच्छा से मिला लेहल जाई मीट में। तो लहसुन के अच्छा से मिला लेहल गइल बा। अब यहाँ डलाई ये धनिया जीरा के पाउडर है। तो 2 बड़ चम्मच धनिया जीरा के पाउडर डलाई। आ ये तितका मरचा पाउडर हवे तीखा वाला। आ ये 1 चम्मच गल कश्मीरी लाल मिर्च पाउडर, ऐसे खाली कलर जौन बा उ बढ़ेला, तीता ना होला। आ यहाँ डलाइल है 1 जायफल कूट के, ऐसे मीट जौन बा उहो गली आ मीट के स्वादो बढ़ी। ये सब के अच्छा से मिला लेहल जाई, ये देखी लो। तो सब मसाला के मीट के साथ अच्छा से मिला लेहल गइल बा। अब यहाँ डलाई तेल और अंडा। एकरा के पहले ऐसे न डालल गइलक ह कि ई पहले डलाई तो पूरा गल जाई, गल के पूरा मीट में तेल तेल हो जाई। तो वैसे ही अभी डलाइल। तो एकरो के अच्छा से मीट के साथे मिला लिए, मिक्स कर लिए, देखी लो।
तो देखिए लोगिन पूरा कुछ के आपस में अच्छा से मिला लेहल गइल बा। अब यहाँ पे ढक्कन लगा के एकदम धीमा आँच पे 15 मिनट तक ले भुनाई। और पूरा 15 मिनट बाद ये देखिए लोगिन पूरा एकदम लो आँच बा, एकदम धीमा आँच बा। ये धीमा आँच रही तबे ये अच्छा से गल पाई। ये देहाती चिकन हउए, देहाती मुर्गा ह, तो ये जल्दी ना गलेला, बहुत कड़ा होखेला ई। तो एकरा के गले में बहुत समय लगेला। तो देखिए लोगिन एकरा के धीमा आँच पे पकावल जा रहल बा, भुनल जा रहल बा। ये देखिए लोगिन तो एकरा के अच्छा से चला रहल जाई। देखिए लो अब ये देखिए लो ये कितना शानदार दिखता। तेल भी छोड़ देले बाटे, पूरा तरह से भुना गइल बाटे। देखिए लो लेकिन अभी ये पूरा तरह से सीजल ना है, थोड़ा सा कच्चा हुई। तो अब यहाँ डाल दिए पानी। मीट जौन बा उ काफ़ी अच्छा से भुना गइल रख। तब यहाँ पे गरम पानी डला गल। तो पानी रवलो अपने हिसाब से कम चाहे ज़्यादा डाल सकतानी लोगिन। पानी के डाल के मीट में अच्छा से मिला लेहल जाई। ये देखिए लो तो अच्छा से मिला लेहल गइल बा। अब यहाँ पे ढक्कन लगा के एकरा के पूरा 20 मिनट तक ले एकदम लो आँच पे पकावल जाई, धीमा आँच पे। तब पूरा 20 मिनट हो चुकल बा। ये देखिए लोगिन मीट जौन बा धीमा आँच पे काफ़ी अच्छा से पक रहल बा। देखिए लो तो एकरा के एक बार बीच में भी चला लेनी हसन ताकि नीचे से जरे उरे ना। और ये देखिए लोगिन कितना शानदार ये दिख रहल बाटे। देहाती मुर्गा के ये रेसिपी बन के कंप्लीट बा। एकरा के रउआ लोग परोस सकत बानी लोगिन रोटी चावल के साथे, काफ़ी स्वादिष्ट होखेला। काफ़ी अच्छा से गल भी गइल बा। ये देखिए लोगिन और वो लोगिन देखबे कनी लोगिन कि बनावल कितना आसान बा। काफ़ी सिंपल तरीका बा, केहू भी एकरा के बना सकता। काफ़ी आसान बाटे ये बनावल। तो ऐसन के भोजपुरिया वीडियो देखेला हमरा चैनल को सब्सक्राइब करम लोगिन। वीडियो पसंद आए तो लाइक करम लोगिन। धन्यवाद।